कइसे? राम जइसे पुत्र बनो। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। उद्देश्य शादी हो का रिहिस राम जी अउ सीता जी, लेकिन ओला बनवास दे दिस दशरथ। हाँ बेटा, तोला 14 बरस बनवास। हाँ पिताजी, सीता ल घलोक कहि दिस। हाँ, सीता घलोक कथे, पति जिहाँ हे तिहाँ मैं जहूँ। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने बहू मिलना दुर्लभ हे, राम असन बेटा मिलना दुर्लभ हे। नहीं तो तुमन करके अजमा के देखू। अच्छा बेटा बहू शादी हो का हे, अब बिहनिया कहि दे, तुमन ब्यारा डहर रहू रे, इहाँ झन रहू। वो मीटिंग सकेल डारही। देख न गा, आजेच बहुरिया लाने हँव, मोला ददा अलग करत हे कही। हाँ, वो अलग करत हे, सोच भाई बांटा दे दे भाई कही। चाहतिस ते बांटा मांग सकतिस नहीं राम जी, लेकिन नहीं। हाँ, पिता ह देवता तुल्य हे। जे मोला अतका बड़ बढ़ा बुढ़ा दिस, जन्मदाता हे नहीं, माता पिता हे, उंकर आज्ञा पालन नहीं करहूँ, दुनिया में मोर नाम कइसे होही? ए, त पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ला खांद में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। कांवर में बइठार के चारों धाम घुमा दिस। अब आजकल के बेटा मन, चल ना बेटा बाजार लेग दे रे, साइकिल पंचर हे वो, मैं नी लेगत रहूं कही। ओकर बाई ल कहन दे, चल ना जी वहां से, हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए, हे नी? त गा, बाई आथे तहन दई ल भुला जाथे आजकल के टूरा मन। तुमन ला नहीं कहा, हाँ, दूसरा मन ला कहा। ये मन हमर डहर ला, ये बाबा हमर डहर लहुटत हे अब। कइसे? बाई आथे तहन दई ल भुला जाथे आजकल। कइसे? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के पूड़ी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नहीं हो सके। अउ उसने बेटा मन, जेमन दई ददा के सेवा नहीं करे, तिही मन वहां चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है माता, हव जा उड़न खटोला म झपाबे मरबे उधर जा। जे जनम दे ते माता वो डोंगरगढ़हिन ले कम हे का? बमलेश्वरी ले? कइसे? वो पथरा के देवी आशीर्वाद दिही? नी बोले दादा। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। हाथ ला टांगो। घासीदास जयंती देखे नहीं, वहां चार झन खड़े हो जाथे। चाची नहीं की, चाची नहीं की कहे। त तोर ऊपर कोनो खड़े हे का? अरे कम से कम हाथ ला टांग, सब ला हाथ ऊपर करना हे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। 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 बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तै बरत, उधर बता दे, बरत हे कहि दे, ओमन ला, उधी खड़े हे ते मन ला। सबो ल ताली बजाना हे। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। तै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में शंकर, हाँ, चंदन सुरुज, इनकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया कहे लग गे, मैं शिव जी ल पाए बर याचना करत हंव महाराज। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभू नहीं तो रहवं कुंवारी। कई प्रकार के परीक्षा लीस, लेकिन पार्वती डिगिस नहीं ददा। संत मन कथे, "अरे, ये तो शंकरे जी बर जनम धरे हे, अब कइसे करन?" कहे लगे, "बेटी, जेकर बर याचना करत हस, तेकरे बर मांगे ला आए हन वो। अब चल तोर पिता के घर में।" "सही कथो बबा?" कथे, "हव।" तब तो हिमांचल संत मन ल देख के प्रसन्न होगे। "आव, आव, आव।" संत दरस जिमि पातक टरई। कइसे आगमन होहे? कहे लगे, "राजन, हमन अकारन नइ आए हन, कारण हे तब आए हन।" कइसे? "शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कहे लगे, इही बात ला नारद ह बता रिहिस महाराज, "जोगी जटिल अकाम मन, नग्न अमंगल भेष।" अइसने स्वामी तोर पति के भाग में हे जोगी, अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, "हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आत रहा।" ऐलान होगे, "चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो।" गांव के मन कथे, "आई काकर या?" "पार्वती के।" "अभी लिया।" कथे, "तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की।" दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात। कामे? सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन के महीना, हाँ, शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, त शिवरात्रि के महत्व हे। अभी सावन में शिव जी अउ पार्वती के शादी होय। अभी उज्जैन जाव, तीन घांव निकलथे सावन में बराती महाकाल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी न्यूज में देखो, हे नी, दूसरा नंबर के बराती जात रहिसे महाकाल के, त तीन झन मुसलमान मन थूक दिन। बराती जात हे तिकर थूक दिन, वो तीनों झन के मुसलमान के घर में बुलडोजर चला दिस सरकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भाई, काकरो धर्म म ते काबर, हाँ, दाग लगात हस, हे नी? तोर कहीं तिहार होथे तेमे हिंदू मन कोई करथन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समान भाव रखो, हे नी? हम तोर आदर करत हन तइसने तहू आदर कर, हमर देवता का आदर हे तइसने तोरो देवता का आदर हे। भले अलग-अलग नाम हे लेकिन देवता एक हे ददा। 33 करोड़ देवी देवता हे, वो ते कुरान में खोज ले, चाहे बाइबिल में खोज ले, चाहे रामायण में खोज ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुसलमान वाला अलग देवता हे, हे नी? हिंदू बर अलग हे, अइसे कोई बात नहीं हे। देव एके, लेकिन हमन मतभेद करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हम ईसाई मन के चर्च म घलोक में कीर्तन बोले हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ईसाई मन के चर्च हे कोदा गांव, कांकेर जिला में सबले बड़े गांव हे कोदा गांव, कांकेर जिला के। वहां मोर 15 दिन कीर्तन होइस, तब वहां आश्रम हे, हाँ, कन्या आश्रम ईसाई मन के। बने बने गोठिया। हाँ, उर्वशी वर्मा अउ याग्नि वर्मा अउ रामबाई वर्मा, हाँ, ले जा। अउ आबे, हैं? उसने वो आत रथे, त हमरो जी जुड़ात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? मैं चर्च म घलो कीर्तन बोले हों, त एक दिन राम कथा बोले हों, उहां लागे वो ईसाई मन, ईसाई मन कथे, "महाराज, हमर वाला ल बोलबे?" कथे, "तोर बाइबिल ल दे, काली बोलहूं, आज हमर ल सुन, काली तुंहर ल बोलहूं।" के ओकर बाइबिल ल पढ़े हों, कथा बोले हों। जइसे हमर में कथा हे, संत मन दुख पाए हे, तइसने ईसा मसीह घलोक दुख पाए हे गा। मरियम, हे नी, ओकर माता के नाम, वहू भगवाने चे, का अंतर हे बताव, हे नी? मैं हा कुरुद के, हाँ, दतार में घलोक जाथों मैं। दतार में गेंव त हाजी ल पूछे हों, हमर में पंडित कथन, उकर में हाजी कथे मुसलमान मन। त हाजी ल पूछे हों, "ये बिस्मिल्लाह कथे ते का आय गा?" अइसे केहेंव मैं, "बिस्मिल्लाह कथो ते का आय?" त तुमन बजरंग बली कथो तेला हमन बिस्मिल्लाह कथन महाराज। तुमन लाल झंडी चढ़ाथो, हमन हरियर झंडी वाला। कइसे? ये बंजारी बाबा कथो ते का आय? तुमन काल भैरव कथो तेला हमन बंजारी बाबा कथन। अउ ये दादी अम्मा कथो का आय? तुमन बूढ़ी माता कथो तेला हमन दादी अम्मा कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये जंजीर, बोइर पेड़ में जंजीर कथो ते का आय? जंजीर कहाथो, जीन कथो ते का आय कथे। तुमन कोठा म गोर्रैया मानथो ते जीन हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा हे, नाम अलग हे ददा, लेकिन देव उहीच हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल हमन मतभेद करत हन। वो तीन मुसलमान मन थूक दिन, हे नी, वो तीनों घर में शिवराज साहब बुलडोजर चलवा दिस मध्य प्रदेश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, काकरो आस्था में ठेस मत पहुंचा न ते। हाँ, ये सब बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूपेन, हाँ, नायक शिक्षक खरोरा के ओर से 200 रुपया, बलराम, प्रमीला, मिथिलेश, नोबेल, हाँ, नोबेल साहू खरोरा से 200 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, का नाम? हाँ, गुप्त दान अर्पण करे हे माता जी मन। हाँ, ले उसने चुपे चुप चढ़ा दे, महूं ल बोले के झंझट खतम हो जाय। हे नी? हाँ। दाई के ओर से द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर दिन दिन दर दिन सावन के महीना, अभी सावन में तीन घांव बराती निकलथे महाकाल के, है नी? हरि सिद्धेश्वरी माता हे, पार्वती वो शक्तिपीठ हे, तो इहां से बराती उहां जही। अउ आज भी उज्जैन में नियम हे, कोई बराती जही नी तो ओकर बाजा वाजा बंद हो जाथे, है नी? कोनो अतिथि ल परघा के नी लेगे, ओकर बाजा बंद हो जाही। उहां कोई राजा के सम्मान नी होय, उज्जैन के राजा महाकाल हरे, अउ ओकर कर स्वागत करे नी दूसरा के, त सोच ले तोर काल आहे तब करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहां काकरो बराती ओकर मंदिर के गुजरत ले, है नी, बाजा वाजा नी बाजे, वो दूल्हा बनही त केवल उज्जैन के महाकाल, है नी, राजा हे त उज्जैन के महाकाल, ओकर करा अउ राजसीपना दूसरा नी बता सक, मरइया राजा बनबे। अब समझ जा ना वो का हे, तो जल्दी मरे बर हे त उहां जाते स्वागत करवाए बर, है नी? उज्जैन में महाकाल के राज चलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। हाँ, द्रव्य दान अर्पण भैया जी की ओर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर सावन के महीना में दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात लेके आबे। सावन के महीना उत्तम महीना हे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। भजन हो, मैं देवता चघा दूं मैं। मोला नी लागे नवरात्रि पवरात्रि, सब देवता ला हमन धर के घूमत। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। सावन महीना अब मन भाव। हाँ, बाबा जी की ओर से द्रव्य दान अर्पण 500 रुपया। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना गहू तत्व बने, माता के सेवा हे पुराना सेवा। हाँ, अब इही सेवा में देवी देवता के आगमन होथे। हाँ, वो अंते तंते ददरिया सन गाबे ते में नी आय, मैं बता दे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी, वो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। के नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, वो नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। माझे मा झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई, वो नैना तरसाथे